सरकार ह महतारी वंदना योजना लानिस, त ड्राइवर मन बर काला लानिस? दारू ला लानिस। अउ दारू ल कोन पियत हे? आम जनता मन ह। अउ झपात का में हे, ट्रक में, छोटे गाड़ी में, जेन मैजिक चलात हे, वो गाड़ी में, बस में। अउ जवाबदारी कोन ला बोलत हे? ड्राइवर ह नशा में रिहिस हे, रेत के भाग गे। त नशा ला तिही पैदा करत हे छत्तीसगढ़ सरकार ह। त पियइया तो बाढ़बेच करही। हमन एक मुहिम हे, नशा मुक्त वाहन चलाना हे। हमर सारथी भाई मन, हमर ड्राइवर भाई मन जतिक झन जुड़े हे, ओमन बिना नशा करे गाड़ी चलाथे। तो नशा के जड़ तो छत्तीसगढ़ के जेन सरकार हे, जेन बैठे हे, ओन खुद छत्तीसगढ़ में दारू के दुकान खोलत हे, लेकिन ड्राइवर आयोग के दुकान नहीं खोलत हे, ड्राइवर वेलफेयर बोर्ड के दुकान नहीं खोलत हे। ड्राइवर मन बर ड्राइवर दिवस के दिन ला तय नहीं कर सकत हे। अउ बासी खावत हे गर्मी दिन में कि बासी तिहार मनाथन, छत्तीसगढ़िया मजदूर दिवस मनाथन कहिके। तो ड्राइवर मन बर तो घलो मजदूर दिवस, ड्राइवर दिवस होना चाहिए ना मोर भाई। तो ये काबर नहीं होय? ये पूछथे छत्तीसगढ़ के जो सारथी भाई मन हे, ड्राइवर भाई मन हे, अउ संपूर्ण भारत के जेन चालक भाई मन हे, वो पूछथे ड्राइवर आयोग कब लानही, ड्राइवर वेलफेयर बोर्ड कब लानही, अउ हमर मन के एक दिन तिहार कब होही, जेला हमन अपन सारथी भाई मन कथन ड्राइवर आज दिवस। हमर ड्राइवर भाई मन के पेमेंट ह बहुत कम हे, अउ पेमेंट कम हे एकर वजह से ये जो मालिक हे, गाड़ी मालिक हे, ये मन ह हमर ड्राइवर भाई मन ला एक लालच देथे कि आप मन एक ट्रिप लगाओ, ओकर 500 रुपया, दू ट्रिप लगाओ, ओकर 1000 रुपया इनाम। तो सारथी भाई मन का करथे, ड्राइवर भाई मन एकरे लालच में, काबर पेमेंट तो है नहीं है, पेमेंट में तो ओकर पेट भरे नहीं, जेकर वजह से ओमन ट्रिप ला ज्यादा ध्यान देथे और ट्रिप लगाए के चक्कर में ओमन गाड़ी ला बहुत ज्यादा कुदाथे, 24-24 घंटा ड्यूटी करत हे, जेकर वजह से आज एक्सीडेंट बहुत होवत हे। मैं यही कहना चाहता हूँ कि आज जेन 24-24 घंटा जो ड्यूटी करथे ड्राइवर भाई मन, येला 12 घंटा ड्यूटी दे, जेकर से हमर सारथी भाई मन ला भी आराम रहे। और एक गाड़ी में जो एक ही ड्राइवर जेन 24-24 घंटा का चला के जोन करथे, ओमा एक गाड़ी में 24 घंटा के हिसाब से 12 घंटा करही, तो दो ड्राइवर ला रोजी रोटी मिलही। हमर अधिकार ला कुछ तो समझाए सरकार ह। हमरे मन के कहना है कि जो हक हो हमर अधिकार ला, वो देवाए, वो सब ला जानत है। लेकिन वही बात हो जाथे ना, जब तक के लइका दूध नहीं पियाए, रोवाए नहीं, तब तक के मइया हा दूध नहीं पिलाए कथे ना, कहावत छत्तीसगढ़ी में ना। उसने तक के हम कब रोना पड़ही तरीका से, अब ऐसे रोइन ताकि ओकर कान झनझना जाए और ओकर पेट में दर्द चालू हो जाए कि ड्राइवर के संगठन कितना बड़ा हो गए है। हम कहाँ जाइन, अब रोजगार हमला कौन दे? एक ठीक गाड़ी चलाए ला सीखे हन, अब तो आने बूता नहीं करे सकन हमन, हैं? अब करत हन बूता हमन, आने बूता तो करे नहीं सकन भाई, ठेला धर के बैठबो, ठेला में कतका कमा लेबो? सरकार हा हमला सही वाजिब तनख्वाह देवाए, सही भत्ता देवाए, सही टाइम से हमला ड्यूटी चाहिए। है ना, ज्ञापन 25 फरवरी से पैदल यात्रा करके हम ज्ञापन दिला रहे हैं मुख्यमंत्री ला। मुख्यमंत्री ला तो तहसीलदार लिस हे, हाँ, और मुख्यमंत्री ला देबो बोले हे। पूरा हो ऐसे तो हम 15 जून तक के टाइम दे देन ओला। 15 जून तक के हमला आश्वासन मिलना चाहिए, नहीं तो 1 जून के स्टैंड छोड़ो आंदोलन हो सकथे। और अभी वर्तमान में 22-23 के दिल्ली में प्रोग्राम है हमारे ड्राइवर आयोग, ड्राइवर वेलफेयर के जो मांग के लिए, तो वहाँ भी राष्ट्रपति ला ज्ञापन देबो। तो वहाँ जब ज्ञापन देबो तो वो समय पूरे भारत के जितना भी संगठन है, वो मन सब मिलके, एक साथ मिलके एक डेट फिक्स करबो, वो दिन हमन ह अपन अपन घर में बैठ जाबो स्टैंड छोड़ के।